लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबावव। जय जोहार। ब्रेक के बाद एक घाव फेर स्वागत हे आप मन के। अउ जइसे कि हमन बात करत रहेन कि पंचायत त्रिस्तरीय चुनाव के आज अंतिम चरण के चुनाव जारी हे। बिहनिया ले लोगन चुनाव म बढ़ चढ़ के हिस्सा लेवत हे। बिहनिया बिहनिया ले ही लाइन लग गए हेवय, वोट डारे बर उत्साह दिखत हेवय। पुरुष मन के संगे संग महिला मन म भी बहुत ज्यादा उत्साह चुनाव ल लेके दिखत हे। यही म हमन आप मन ल लेके चलथन कांकेर। कांकेर क्षेत्र के कोयलीबेड़ा म अभी चुनाव चलत हे, उहाँ लोगन मन बढ़ चढ़ के मतदान करत हे। कांकेर के बलरामपुर, बारदा, लमकन्हार म चुनाव चलत हे। सुरक्षा के कड़ा इंतजाम करे गए हे। नक्सली एरिया माने जाथे ए क्षेत्र ला, अउ बहुत ही शांतिपूर्ण तरीका ले इहाँ मतदान जारी हे। लोगन मन बढ़ चढ़ के मतदान करत हे। सुरक्षा व्यवस्था के कड़ा इंतजाम करे गए हे। कांकेर म पंचायत चुनाव जारी हे। कांकेर के बलरामपुर, बारदा, लमकन्हार म पंचायत चुनाव चलत हे। पंचायत के अउ जानकारी बर आप मन ल लेके चलथन हमर डिजिटल रिपोर्टर श्रीदाम ढाली से, अउ बात करबो कि कोन प्रकार ले उहाँ चुनाव ह संपन्न होवत हे। श्रीदाम, जय जोहार। हाँ जी, जय जोहार। श्रीदाम, कइसे हेवय अभी चुनाव के स्थिति, कइसे चलत हे उहाँ चुनाव? आप मन ल मैं बताना चाहूँ कि बढ़िया चलत हे। सुबह 7 बजे ले, जैसे कि मैं बलरामपुर पंचायत, बारदा पंचायत और लमकन्हार पंचायत की बात करूँ, खास करके बलरामपुर पंचायत जैसे ही 7 बजे से समय शुरू हुआ है, जैसे ही 7 बजा और ग्रामीण मतदाताओं का काफी भीड़ लगी हुई है। सुबह से महिला मन, युवा, पुरुष मन काफी संख्या में 7 बजे से मतदान केंद्र में आना चालू हो गया और लाइन में खड़े हैं और अपन बारी बारी इंतजार करत हे। काबर कि ये ग्राम सरकार चुने का आइस पाद, तो काफी उत्साह देखे ला मिलिस हमन ला कि ग्रामीण मतदाता मन काफी बढ़ चढ़ के इस महायज्ञों में, लोकतंत्र की जो महायज्ञ है, इस बढ़ चढ़ के भाग ले रहे हैं और अपना वोट डालने के लिए लाइन पे, और काफी उत्साह नजर आ रहे हैं मतदाताओं में, और अभी भी काफी लगी हुई है। श्रीदाम, कांकेर के जो क्षेत्र हे, कोयलीबेड़ा क्षेत्र ला नक्सली क्षेत्र माने जाथे, तो का कुछ इंतजाम सुरक्षा के करे गए हे? कौन प्रकार से सुरक्षा इंतजाम हे वहाँ? हाँ जी, मैं बताना चाहूँ, सुरक्षा की अगर बात की जाए तो सुरक्षा काफी कड़ी इंतजाम किया है, जैसे पुलिस बीच बीच में आया है और की गई है और सारे आसपास के क्षेत्र में भी पुलिस बल लगाया गया है, वो कड़ी नजर लगा हुआ है उनका मतदान केंद्र में। तो श्रीदाम, हमर दर्शक मन ये जानना चाही कि नक्सली क्षेत्र माने जाथे, तो नक्सली मन का कोई प्रकार के ऐसे विरोधाभास या ऐसे कोई गतिविधि तो नहीं पता चले हो मन के? नहीं, अभी जानकारी के अनुसार ऐसे कुछ नक्सली मन ला, काफी शांत चल रहा है अभी मतदान, ऐसे कोई खबर तो है नहीं। अउ लोगन के कैसे प्रतिक्रिया हेवय, जेमन वोट डाले आए हेवय, युवा मन, महिला मन, वो मन के कैसे प्रतिक्रिया है चुनाव ला लेके? जी, मैं बताना चाहूंगा कि खासकर युवा मन जो पहली बार वोट डाले, ऐसे मतदाता में आज देखे ला मिलिस कि पहली बार वोट डाल रहे हैं, तो काफी उत्साह, कर से बात करे हूँ तो बताया कि पहली बार वोट डालने आया हूँ इस लोकतंत्र के महायज्ञ में। काफी उन लोग एक्साइटेड नजर आए हैं। और बात करूँ तो कुछ विकलांग और कुछ बुजुर्ग मतदाता भी देखने को वोट डालने आए हैं और अपने मत का प्रयोग करने के लिए आए हैं, तो उनमें भी काफी उत्साह देखने को मिला है और बढ़ चढ़ के आज मतदाता अपने इस महायज्ञ में भाग ले रहे हैं। श्रीदाम, वोटिंग के बात करबो त अभी तक लगभग कतेक प्रतिशत वोटिंग हो चुके हे? जी हाँ, बताना चाहूँगा कि अभी ये थोड़ा संवेदनशील एरिया आता है, तो इस हिसाब से काफी, अभी 1 बजे तक तो काफी 50 से 55% वोटिंग हो चुका है और काफी लाइन लगी हुई है, तो उम्मीद है कि मतलब काफी संख्या में वोटिंग होगा। 2 बजे तक चली गए, उसके बाद लगता है कि लाइन लगी हुई है अभी। अच्छा, धन्यवाद श्रीदाम, आप मन के तमाम जानकारी बर। फिर आप मन से जुड़बो अउ जानकारी के लिए। जय जोहार। नक्सली क्षेत्र माने जाथे कांकेर के वो क्षेत्र ला, कोयलीबेड़ा इलाका ला घोर नक्सल क्षेत्र माने जाथे। संवेदनशील एरिया हे, ओकर बावजूद भी शांतिपूर्ण तरीका ले, बेहद शांतिपूर्ण तरीका ले मतदान जारी हे। सुरक्षा के काफी कड़ा इंतजाम करे गए हे और जैसे कि हमर संगवारी श्रीदाम बताइस कि अभी तक 1 बजे तक लगभग 55% वोटिंग हो चुके हे, तो ऐसे अनुमान लगाया जाथे कि 2 बजे तक काफी प्रतिशत म वोटिंग होही। अउ लोगन के उत्साह देखे ला जो मिलत हे, ओकर से बिल्कुल ऐसे लगत हे कि वोटिंग के जो प्रतिशत हे, ओहा लगातार अभी बढ़त जाही, जब तक वोटिंग पूरा नहीं हो जाही। हो सकत हे काफी अच्छा प्रतिशत म वहाँ वोट देखे ला मिले। अउ जानकारी बर फिर आप मन से मुलाकात होही। बेरा हो गए एक ठी ब्रेक के। आप मन कहूँ जाहो झन, देखत रहो आपके अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।